നമസ്കാരം ഏവർക്കും മന്ത്രാക്ഷരിയിലേക്ക് സ്വാഗതം തിരുപ്പതി ഭഗവാന്റെ ക്ഷേത്രം സ്ഥിതി ചെയ്യുന്നത് മലമുകളിലാണ് എന്ന് എല്ലാവർക്കും അറിയാം ഏഴ് മലകൾക്കിടയിലുള്ള ഈ ക്ഷേത്രം സാക്ഷാൽ ആദിശേഷൻ്റെ ഏഴ് ഫണങ്ങളായിട്ടാണ് കണക്കാക്കുന്നത് ഈ ക്ഷേത്രം നാലു യുഗങ്ങളിലും നിലനിന്നിരുന്നു എന്നതാണ് കൃതയുഗത്തിൽ ഈ ക്ഷേത്രത്തിൻ്റെ പേര് വൃഷഭാജലം എന്നായിരുന്നു എന്നാൽ ത്രേതായുഗത്തിൽ ഇതിൻ്റെ പേര് അഞ്ജനാജലം എന്നായി മാറി ദ്വാപരയുഗത്തിൽ ക്ഷേത്രത്തിൻ്റെ പേര് ശേഷാജലം എന്നും എന്നാൽ ഇന്ന് കലിയുഗത്തിൽ ഈ ക്ഷേത്രത്തിൻ്റെ പേര് വെങ്കിടാചലം എന്നാണ് അതുകൊണ്ടാണ് വെങ്കിടാജലപതിയായി തീർന്നത് നാല് യുഗങ്ങളിലും നിലനിന്നിരുന്ന ഒരേയൊരു പുണ്യക്ഷേത്രമാണിത് തന്നെ ക്ഷേത്രത്തിൻ്റെ മഹിമ പറയാതെ തന്നെ എല്ലാവർക്കും ഊഹിക്കാവുന്നതാണല്ലോ ഇപ്പോൾ ഈ ക്ഷേത്രം ആനന്ദ വൈകുണ്ഠം എന്നും കലിയുഗ വൈകുണ്ഠം എന്നും അറിയപ്പെടുന്നു തിരുപ്പതി വെങ്കിടേശൻ്റെ മഹിമ എത്ര വർണ്ണിച്ചാലും തീരാത്തതാണ് അതുകൊണ്ട് തന്നെ ഭഗവാന്റെ നൂറ്റെട്ട് നാമങ്ങളടങ്ങിയ അഷ്ടോത്തര ശതനാമാവലിയാണ് ഞാനിന്ന് നിങ്ങൾക്കായി പരിചയപ്പെടുത്തുന്നത് श्रीवेङ्कटेश्वर अष्टोत्तरशतनामावलि ॐ श्रीवेङ्कटेशाय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ लक्ष्मीपदये नमः ॐ अनामयाय नमः ॐ अमृताशाय नमः ॐ जगद्वन्द्याय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ शाश्वदाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ शेषाद्रिनिलयाय नमः ॐ देवाय नमः ॐ केशवाय नमः मधुसूदनाय नमः ॐ अमृताय नमः ॐ माधवाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ श्रीहरये नमः य नमः ॐ श्रीवत्सवक्षसे नमः ॐ सर्वेशाय नमः ॐ गोपालाय नमः पुरुषोत्तमाय नमः ॐ गोपीश्वराय नमः ॐ ज्योतिषे नमः ॐ वैकुण्डपदये नमः ॐ अव्ययाय नमः ॐ सुदातनवे नमः ॐ यादवेन्द्राय नमः ॐ नित्ययौवनरूपवदे नमः ॐ चतुर्वेदात्मगाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ अच्युदाय नमः ॐ पत्मिनीप्रियाय नमः ॐ दरापदये नमः ॐ सुरपये नमः ॐ निर्मलाय नमः ॐ देवपूजिताय नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ चक्रधराय नमः ॐ त्रिधाम्ने नमः ॐ त्रिगुणाश्रयाय नमः ॐ निर्विकल्पाय नमः ॐ निष्कळङ्गाय नमः ॐ निरान्धकाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ विराभासाय नमः ॐ नित्यतृप् नमाय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ गदाधराय नमः ॐ शार्ङ्गपाण नन्दकिने नमः ॐ शङ्घारकाय नमः ॐ अनेकमूर्तये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ कडिहस्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ अनेगात्मने नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आर्तलोगाभयप्रदाय नमः ॐ आकाशराजवरदाय नमः ॐ योगीहृत् पद्ममन्दिराय नमः ॐ दामोदराय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ पाभग्नाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ शिंशुमाराय नमः ॐ जडामगुडशोभिताय नमः ॐ शङ्गमद्योलसन्म्जुकिङ्गिण्याढ्यकरम्ढकाय नमः ॐ मेघश्यामतनभे नमः ॐ भिल्लपत्रार्चनप्रियाय नमः ॐ जगद्वापिने नमः ॐ जगत्कर्त्रे नमः ॐ जगत्साक्षिणे नमः ॐ जगत्पदये नमः ॐ चिन्दिदार्थप्रदाय नमः ॐ जिष्णवे नमः ॐ दाशार्हाय नमः ॐ दशरूपवते नमः ॐ देवगीनन्दनाय नमः ॐ शौरये नमः ॐ हयग्रीवाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ कन्याश्रवणदारिज्याय नमः ॐ पीताम्बरधराय नमः ॐ अनघाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ मृगयासक्तमानसाय नमः ॐ अश्वारूढाय नमः ॐ घ्गदारिणे नमः ॐ धनार्जनसमुत्सुकाय नमः ॐ घनसारलसन्मध्यगस्तूरितिलगोज्वलाय नमः

परमेश्वराय नमः ॐ परमार्तप्रदायकाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ श्रीमदे नमः ॐ दोर्दण्डविक्रमाय नमः ॐ परात्पराय नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ श्रीविभवे नमः ॐ जगदीश्वराय नमः श्रीवेङ्कटेश्वराष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्